لیاقت یونیورسٹی اسپتال حیدرآباد کے شعبہ پیٹس آئی سی یو کی جانب سے 75ویں یوم آزادی کے موقع پر رنگا رنگ تقریب کا انعقاد کیا گیا، جس میں کیک بھی کاٹا گیا۔ اس میں اسپتال کے ایڈمنسٹریشن کے افسران سمیت اسٹاف، نرس، ڈاکٹر اور پیرامیڈکس نے شرکت کی۔ سبحان اللہ۔ نبی کا جب جو ذکر ہے بے مثال آیا، کمال آیا، جو ہجر طیبہ میں یاد بن کے خیال آیا، کمال آیا۔ تیری دعاؤں کی بدولت وضع میں رب سے بچے ہوئے ہیں، جو حق میں امت کی تیرے لب پر سوال آیا، کمال آیا، جو حق میں امت کی تیرے لب پر سوال آیا، کمال آیا۔ نبی کا جب جو ذکر ہے بے مثال آیا، کمال آیا۔ اس موقع پر لیاقت یونیورسٹی اسپتال کے شعبہ نیونیٹل آئی سی یو، پیٹس سرجیکل آئی سی یو کے ڈپٹی ڈائریکٹر ڈاکٹر عرفان علی قادری کا کہنا تھا کہ السلام علیکم تمام دوستن کے، تمام پاکستانی اساجے لیاقت یونیورسٹی ہاسپٹل کے دوستن کے جشن آزادی مبارک۔ اج اساں ہکڑو ننढड़ो پروگرام کयो ہوسے پنहिंजे پیٹس سرجیکل آئی سی یو نیونیٹل آئی سی یو میں، جنहिंमें AMS जनरल डॉक्टर शौकत साहब जन भी आया ऐं डॉक्टर स्वरूप साहब भी आया। प्रोग्राम तमामु सुठो थी वियो ऐं मां शुक्रगुज़ार आहियां इंतिज़ामिया जो जंहिं असांखे अहिड़ी फैसिलिटी ठाहे ॾिनी आहे। असां कोशिशि कयूं था पिया त हिनखे अञा बि इम्प्रूव कजे, छो जो रश असां वटि तमामु घणी आहे, न्यूनेटल सिकनेस तमामु घणी आहे ऐं पूरी सिंध में कराची खे छॾे करे अहिड़ी का फैसिलिटी ॿिए हंधि आहे कोन। असां सभु दोस्त मिली जुली, मुंहिंजा डॉक्टर्स, मुंहिंजा टेक्नीशियन्स, मुंहिंजा सभु दोस्त अहबाब ऐं सभ खां वधीक एडमिनिस्ट्रेशन जो हद खां वधीक तावन असां सां गॾु आहे, जंहिंजे करे इहो मुमकिन थी सघियो आहे जो असां इहो करे सघूं। हाणे जेकॾहिं मां हिते नालो न वठां मेडिकल सुपरिटेंडेंट LMC जो, या जेकॾहिं नालो मां न वठां डायरेक्टर एडमिन अब्दुल सत्तार दस्तोई साहिब जिन जो, त इहा ज़्यादती थींदी। मां इन्हनि सभिनी मोहतरमनि जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं इन मंज़िल ताईं हिनखे पुॼायो आहे। तव्हां सभु दोस्त दुआ कंदा त इंशाअल्लाह ताला अॻिते बि असांखे कामयाबी नसीब थियनि। महिरबानी।